नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। स्वागत बरुआ सबका हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। रुआ सबके बता दी कि बहुत बड़ा ब्लास्ट गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन से पवन सिंह जी के आ गई बा। ऑडियो रिलीज कर दल गई बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन से। जाड़ा में सहारा कर, जाड़ा में सहारा बहुत ही ज़बरदस्त गाना प्रिंस प्रियदर्शी जी जौना गाना के लिखले बानी और उ गाना के म्यूजिक दिले बानी प्रियांशु सिंह जी। ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल से उ गाना के रिलीज कर गई बा। बहुत बड़ा ब्लास्ट गाना बा पवन सिंह जी के। क्या कि रुआ सबके भी गाना सुन के बहुत मजा आई। तो रुआ सब गाना के सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा गाना का शेयर करी। काहे कि पवन सिंह जी के गायकी के अंदाज ही कुछ अलग रहेला। आ जाड़ा स्पेशल गाना बा तो रुआ सबके जाड़ा स्पेशल गाना सुन के ही कुछ अलग मिजाजी बनी। तो रुआ सब जाड़ा ठंडी भी बहुत ज़्यादा लग रहा बा और ठंडी के आनंद उठावे खतरा गाना के सुनी जाड़ा में सहारा। बहुत ही ज़बरदस्त गाना बा, अब बहुत ही मस्त गाना बा। भाई पवन सिंह जी के गाना, भैया पवन सिंह जी जब गाते हैं तो दिसंबर से फूल बरस जाता है। तो पवन सिंह जी के गाना शुरुआ सब सुनी जाड़ा में सहारा। प्रिंस प्रियदर्शी जी गाना के लिखले बनी और म्यूजिक के प्रियांशु सिंह जी देले बनी। और वह ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी से रिलीज कर गई बा जवन जाड़ा में सहारा। पवन सिंह जी के गाना जाड़ा में सहारा बहुत ही ज़बरदस्त एगो अलग लेवल के गाना बा। तो रउआ सब गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा गाना के शेयर करी। काहे कि गाना ही कुछ अलग अंदाज में बा, तो ढेर सारा शेयर करी। और हमार वीडियो यानी रउआ देखता नहीं तो ये वीडियो के लाइक करी और कमेंट करके बताई कि गाना कैसा लागल और ये वीडियो कैसा लागल। और पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी करब और हमारे वीडियो के वो शेयर करी ताकि हर एक पवन सिंह जी के फैंस के पास ये वीडियो पहुँचे, कि ताकि जे भी गाना के नहीं सुन ले ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर जाड़ा में सहारा कर गाना पवन सिंह जी के रिलीज कर बा। जाके वहाँ सुनी। ग्लोबल म्यूजिक भोजपुरी जंक्शन से रिलीज कर गई बा। यूट्यूब पर सर्च करी ग्लोबल म्यूजिक जंक्शन, वही पर जाके सुनी या जाड़ा में सहारा कर पवन सिंह के भी गाना सुनी। सर्च करी, कुछ भी सर्च करी और जाके सुनी। ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करो। प्रणाम।